हेलो माय डियर ड्रीम सब्सक्राइबर्स वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आज आम मैंने गुन्नूर मोर आसते आम बाड़ी चलतु आपको गोटे इंटरेस्टिंग जिनस देखा ये जो गछटा देखते पिजुली गछटा बर्तमान यहाँ मो हाइट पाखापाखि हो गला किंतु यार स्टोरी मुझे कहूँ एबे यार फास्ट टाइम आज आम देखिले कि देख यार गोटे पिजुड़ीटे माने कसी पिजुड़ीटे छोटे यही गछटा मु लगे केबे मुझे 9 क्लास रे पाठ पढ़ुली माने सेतेले देखंतु सेतेबेले ये गछटा एतिकी छोट चाराटे थिला बास एमिति आम स्कूल रे देथिले स्कूल ग्रुप रे फोटो उठे पठाइबा मु एमिति फोटो सब उठे पठाइली। आज मन पड़ुची मते एते खुशी लागुची एते खुशी माने मु गाइस आई कांट एबल टू एक्सप्रेस माने मु 9 क्लास बेले लगे गछ आज एते बड़ होईची आ भाई मो भाई आज 9 क्लास रे पढ़लानी आज फाइनली ये गछरे गोटे फल आसी इतनी खुशी। थैंक यू वेरी मच गाइज टू लाइक शेयर एंड सब्सक्राइब टू माय यूट्यूब चैनल। टाटा।